बारा होते। बड़म्बा के। बड़म्बा के, बड़म्बा मेम धोरै। मेम धोरै, अपना ही बड़म्बा यू। हाँ। चौबीसी। हाँ। अर 13वां ऊत घुसकानी का। हाँ। घुसकानी कौन सी है? दो तीन है। घुसकानी एक तो अपने रोहतक धोरै। हाँ, या जिंदरानी घुसकानी आ रही। एक वा असली घुसकानी जिसका जिक्र है ना, वा मिताथल घुसकानी है। वा मिताथल घुसकानी है, हाँ। जताई घुसकानी कह ले। हाँ। तो वो इसका था, इस जिंदरानी घुसकानी का। अच्छा। वो जो ऊत था 13वां, हाँ। वो इस घुसकानी का था। हम उड़े का मानना थे चाचा। तो आपां मानने क्यों है? आपां वो तो जो करे थे वो लग गई, न्यू लावांगे। अच्छा, अच्छा। अर 14वां ऊत पुरया का बामण। अच्छा। उसका नाम था दाराम। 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 14वां ऊत पुरया का बामण, पुरुषवाड़ा। अच्छा। 14वां ऊत पुरया का बामण, वो सब की अगुवानी का। अच्छा। उस वर्गा अगुवानी का एक ऊत नहीं भाई। अच्छा। वो ऊत क्यों था? वो सगाई, सगाई कर दी रे, सगाई की पहले न्यू कह दे, ब्याह ही छूटो सो बस सगाई नहीं छूटेगी। हाँ। और वो उड़े जाके न, उड़े ब्याह रखा था, अड़े बड़म्बे। हाँ। गाड़ी बाहर कर दी, न्यू जड़मग निकलने लग गया, जब था मैं गाड़ी, और उनका एक माणस ने न्यू बताया, भाई, थारी कितनी रिश्तेदारी थी भाई, उड़े कड़े? बोला, पुरुषवाड़े। हाँ। और उन्हीं में कुणबे में था, बोला, है, सगा रखा है, सब छोरी सगा रखी म्हारी। बोला, वो जो सगाई सुगाई तुमने जिस छोरे करी थी ना, वो गुजर गया। अच्छा। न्यू कहंदा यार अपना गाड़ी आ गया बाहर चल। पक्का बदमाश था ना, पुरया का बामण। पुरया बामण या बात का लिकड़ गया। लिकड़ गया, बड़म्बे गए। हाँ। और जावे क्यूकर, सगाई, सगाई तो हुई है, कोई ब्याह रखा है। हाँ। और गाडलिया का टेम था, गाड़ी चाल्या कर दी अपने। हाँ। भाड़े भूड़े कर लेंदे, न्यार फूस ले आंदे। बैलगाड़ी जोड़ी हांड्या कर दे, कालां के जमाने थे। तो उड़े जाके वो बोले, भाई, वो बड़ी कुहेड़ी ही होगी मेरे यार, के तो उरे देखना पड़ेगा, ना तो भाई मुश्किल होगी, ले बूझ जाए बामणा, तो गुजर गया छोरा तो। वो जणा छोरी आला था, वो बोले, भाई, फिर चलो, फिर गोड्डा तो निवाना पड़ेगा भाई। वो पांच लुगाई 10 बैठा के परा परा से ले रे भाई, ये गोड्डा निवाण जा दिन बुढ़िया, जब तेरी मार गान की, मेरी मार गान की, मेरी माँ तो और पहले वो जमाए गजब करया करती। हाँसले चांदी के, मतलब, साला दो दो सेर के पहर के, टाड पहर के, बाजुआं में आड़े कांगणी, आड़े टाड, टाड। टाड, हाँ। और गल में हाँसला। हाँ। और भाई, जब चलती रांची, हरे रंग की, लाल रंग की चूड़ी, इसी सी मोटी कांच की, हाँ। अपनी जान में संगर के मर मर डाटे रे, बस ये इतनी इतनी वो चुंडी। हाँ। और बस जांदी बेट तो नए दामण पहर के, को लाल दामण, को काला दामण, कंध बोल्या कर दे उन्हें, काला कंध, लाल कंध। हाँ। सिर पे ओढ़ने भी वही यार दे कंधा के। अच्छा, अच्छा। वो श्रृंगार करके चाल्या कर दी। हाँ। तो वो गाड़ी जोड़ कर खड़ी हो गई, लेन आया करें हैं लुगाई आगे। हाँ। जो जावे ने, उनने फिर लेन आवे वे। हाँ। ससुराल से जो आ रहे हों, उड़े की लुगाई। उड़े गोरवही। गोरवही। हाँ। वो गोरे बैठ के नीम नाम तले उड़े गोरे ही अपने भाई। आखिर लेन लाग गई। हाय हाय डिब्बा में का लाल, हाय हाय पूरा होया ना हाल, हाय हाय डिब्बा में का लाल। वो भाई ल्यावें तर्ज। हाँ। और उड़े वो लुगाई सुने माणस से भी, किसका की हो रहा भाई? हाँ। बोले ना भाई, किसे का नहीं। और वो मेरा बेटा उड़े तैयार है, दाराम देख के उनने कहा, चल गया काम, तू कर का आधा काम ही जाएगी। हाँ। और मेरा बेटा लिकड़ गया। हाँ। बोले, ये करके छो माऊंगा इसकी बेबे का दे दूं, लिकड़ जा रहे थे। हाँ। तो बाली तो होएगी। हाँ। वो भाई उड़े तो आए हुए, बोला, वो डटो, की बात है, किस कार्य हो? बोला जी, फलाने लिकड़िया है, श्री चंद्र गए, उन गए न्यू। बस श्री चंद्र के क्यों रहा है? बोले, वो छोरा सगाया था, दाराम गुजर नहीं गया। म्हारा तो बेटे उधर छोरी सगा रखी हमने। बस ये बेटी की सगाई छोरी चोद गई, ईब ज्यादा गाला गाल। हाँ। है जी, मान के जी, बोले, हैं? अरे बोला, ईब जा था। और वो बेटी चोद बोला, और किसी का काम कोई ना, वो छोरी को डा गया, वो एक एक आया होगा। हाँ। बोल बाले चाणचक अपना ठा गई, उसी दला गोली हो जाओ। आ जाओ, किते राह में गिर जाइए। हाँ, राह में गिरो, किते गिरियो, हमने नहीं बेरा। हाँ। किते गौशाला पौशाला में दे दियो बेटी चोदो, जाओ। हाँ। वो तो छोरी चोदी भाजदा जा, जाओ, जा तुमने देखेगा, भाज्या होगा, कदे बेरा पट जा। हाँ। तो लिकड़ गया भाई वो तो। हाँ। बोला, भाई बेटी चोद ने बड़े चाले करे। बोला, के बात है? बोला, पक्का उसका काम है, और कोई तो ऐसा भुंडा काम करे ही ना। आया हुआ भाई, सांझ तड़के तो फिर आना पड़ेगा। हाँ। बोला, छोरी चोद के, के करे? बोला, कुछ नहीं, मैं न्यू कहा, दारा में गड़बड़ी हो रही है। हाँ। बोला, हो रही गड़बड़ तेरी छोकरी के दे दी, तेरी के क्यों नाश करया करे? वो बेचारे गाड़ी छोड़ के आए, दिहाड़े भर दे बता। हाँ। बोला, बेचारे हुए, बोला, भाई के। हाँ। दिन आसरे देंगे तम ना आगा आगे, तब ना लागे बेचारे, पक्के ऊंचे किसी ने टिकने को नहीं देवे। हाँ। बोला, अच्छा भाई। उन गेल तो भिड़दे ठोक भिड़दे ठोकूंगा, वो तो सुरेश वाला था। अब भिड़दे ठोक तो ठोक कर, जब पछाण देख यू कदे इसमें बोला, यू कटड़ा बिकाऊ दारू पी के, ओ वाए बनी तो यही भाव फोन उसकी। हैं? यही भाव है वो। तो भाई, हो ही चुकी। हाँ। ब्याह हो गया। हाँ। हो गया बढ़िया। हाँ। बोलो। कहानी आगे चल है। हैं? कहानी आगे चलानी हमने। हाँ। मतलब चल रहे थे भाई, ब्याह ने कि मैं साल भर में घालण की होंदी तो दो चार महीने पाछे बटे न्यू कंदे बा गूंगा गेड़ा मार जाएगा। हाँ। ठीक बता देंगे, घालण घुलण का दिन बता देंगे। हाँ। भाई, आच्छी ब्योंत होंदी, तेरे बरगे गेल्या नाई के न खंदा दिंदे, भाई, धोती धाती धोया करदा, कलम सड़्या करदा। हाँ। अर भाई, जो कोनो मुंह ठंड सा होंदा, न्यू सुरेश रह लोंदा, के दा, के जमा जा पे ना लिवा, के मिनट में सड़वांदा। हाँ। वो एक लाड़ी गिर जांदा। हाँ। अर कह भाई, बड्डे भाई ने, छोटे भाई ने, चाचा ताऊ के न खंदा दिंदे। हाँ, गेल। गेल। हाँ। ओ भाई, मस्त्या है, उठा भी दारा में तो एक लाड़ी गिर गया। हाँ। अने बोला, तुम क्यों काम खुंडो मेरे यार, बूझ गए, आना है तो मैं बूझ जाऊंगा, सुधरे कद घालेंगे। हाँ। न्यू बोला, बूझा भाई। या भी ठीक है भाई, क्यों सारे और का काम खुंडो ही बूझ जाओ, बतेरा चंट सही तो। वो आग उसे ने बाली थी। कड़े? अक भाई, वो मर गया। हाँ, हाँ। दाराम ने। दाराम ने। हाँ, और वो ही फिर जावा है। वो फिर और ठीक करण और कौन जा, ब्याह दिया ना वो, जब तो सगाई सगाई थी। हाँ। फिर ब्याह नहीं दिया। ब्याह दिया। ब्याह पाछे फिर ठीक करण कौन जा? हाँ, वो ही जा। वो जा तो उड़े पहुंच गया। पहले इसी टेम थे घणखरी जगह प्रेस होया करदी। प्रेस। हाँ, जुकर पहले मैं छछड़ा ने ब्याह था, उनके बीच में बामणा की प्रेस न्यारी थी, उसमें एक नीम का तो पेड़ खड़्या था। हाँ। और उड़े मेरी खाट बिछा दे, नीम के पेड़ के तले खरसा होंदी। ताश तूस खेले जांदे। ताश तूस खेले जांदे, बटेऊआं ने प्रेस में बैठा दे। बैठे रहंदे। तो न्यू ही उड़े नारनौंद में देख्या, बटेऊ आंदे नारनौंद में पेड़ पाना था भगवान ठोला, उसमें उड़े बिठा देंदे प्रेस में। बाजार में जो प्रेस है। ना, वह आड़े पेड़ में है, बाजार वाली तो चुमाला वाली है। अच्छा, अच्छा। हरितस चुमाल ब्राह्मण। हाँ, हाँ, ठीक है। और वे उनकी छिंबियां की, तेरे रिश्तेदारां की। हाँ, हाँ, हाँ। वह तो उनकी है। हाँ, समझ गया। कप्तान डॉक्टर था उनके नीचे। कप्तान डॉक्टर दुकान वाली है, उसमें प्रेस वाली दुकान में करया करता। नीचे उसके। डूंगर का, हाँ, दुकान करया करता। एक जगदीश डॉक्टर था पिंड जी, हाँ। उड़े ही प्रेस वाली है में। हाँ। दो जने बैठे थे वह। हाँ। और कोई लिकड़िया हो तो फिर बाहर नहीं लिकड़ दिया ना, पाछल का नहीं लिकड़ा। जब एक और दो और आवेंगी, एक में सराली और एक भी। आवे है, आवे है। हाँ। थोड़ी चल दी है एक तो। हाँ, मतलब यू है नारनौंद में ठोला गेल प्रेस थी। हाँ, यू बैठक ला लेवा, कट्टी बैठक सी थी। हाँ। प्रेस भी बड्डी ना थी। ना, छोटी ये थी वह। छोटी, छोटी बैठक सी। बैठक सी। बड्डी तो थी, का तो जाटां आली मेलन में बैठो, जिसका दो दरवाजे, हाथी के लिकड़े कोई नहीं दरवाजा। हाँ। दे दादा। और कह फिर या बाजार आली भी चोखी थी, चुमाला आली, और छोटी थी इनते। दाराम पहुंच गया। दाराम पहुंच गया। दाराम पहुंच गया तो तेरे बरगे छोरे, ओ हो, आइए जीजा, आइए जीजा, जयराम जी की, जयराम जी की। वो तो बुलंब गए थे भाई, 12 तो थे हुए। हाँ। उन 12 में तो पांच चार कट्ठे हो गए होंगे। हाँ। कट्ठे होंदे, बोला, वो आपस में सेना मोनी हुई, बोला, गाड़ी जोड़ के बिरान माटी करवा दी थी सगाई में। वो है यो। वो है यो। हाँ। काटो हो गए। हाँ, हाँ। हत्थ फंस रहा है यो। हाँ। अब फिर जो पहले और के में था है ना, अच्छी नई धोती अर अच्छा खंडका। हाँ। तो वो ढूंढा, वो भी खंडका बांध के जाया करता, पगड़ी का जमाना था। शान थी। शान थी। और वो बैठा हुआ खाट पर अपने पांच समाए दरी बिछा रखी, नपराम। हाँ। बोला, जीजा, बोला, हाँ। न्यू के बैठा है, वो तो करण आए है सोण, तो म्हारे सोण सै एक। हाँ। बोला, के भाई? बोला, नीम दिखे है, वो पोरा सीधा था, बड़ा ऊंचा पोरा, 10-15 फुट का पोरा हो जाया करता है का दगा। हाँ, हो जा। वो पोरा का था, वो तो खिलारी था जंगली। हाँ। बोला, इस नीम पर चढ़्या करे। हाँ। जो शुरू में ठीक करना हो ना, हाँ। वो नीम पर चढ़्या करे। हाँ। बोला, फिर नीम पर चढ़ जाएं, के बात सै, इसमें तो कोई बुराई की बात नहीं, मैं थारी रिवाज ने क्यों तोड़ूं भाई? हाँ। पक्के रिवाज सै थारे? बोला, पक्की। बोला, अच्छा भाई, फिर बेरा तो उन्हें भी गड़बड़ करेंगे। हाँ, बेरा वो तो पक्का चौदमा है भी, वो के है। हाँ। बोला, भाई, चढ़ जाऊंगा। हाँ। जब थारी इसी रीत सै तो मैं क्यों भंग करूं भाई? हाँ। मैं नहीं तोड़ूं थारे सोण सै, इसको सोण मैं क्यों करूं? हाँ। अरे भाई, मैं तो भाई थारी बुआ का, थारी बेबे का ठीक करण आ रहा हूँ। हाँ। मैं तो जमाए ना करूं, मेरे यार सनसो बना रहा। हाँ। बोला, फिर हाण के चढ़े? चढ़े। हाँ। अर वो लंगूर की ढाल तांग के धोती पकड़ के जो खंभे पे चढ़ा रे, बिजली आले सड़ा साइड, वो तो खेता खिलारी था। हाँ। ऊपर पाया, फिर जाके जा बैठा। हाँ। हाथ का हाथ मारा, ओ सुरेश है, हाँ। ओ जगदीश है, हाँ। हाँ, देख के चढ़ा दिया। हाँ, करे आंगली रे भाई, वो सारे रे लुगाई छोरियां ने सुनाऊं जो पड़ोस में थी, हाँ। श्यामी परस्कोर धोरे घर नहीं होंदे। हाँ। ए फलानी, ए घोगड़ी, हाँ। अरे ए फलानी, ए समाकुर, ए शांति। पूरे नजारे ले रहे। नजारे ले रहे। करके नजारे लेके बोला, "वाह, हो लिया सोण साण है काम?" तो बोला, "चुप दे ही बैठ जाओ, क्यों घोगड़ी ने बुलाओ?" हाँ। बोला, "उतरया?" बोली बूझ से उतरया हुआ है। मेरा सोण रे। हाँ। तुमने अपना तो कर लिया, मेरा रे। हाँ। तेरा की है? हाँ। मेरा यूं सोण है, और थारा बड़े छोटे ने बुला लो, को बारा में टल रहा हो दो। हाँ। बारा उतबड़म बगे है ना? हाँ। बोले, "हाँ।" और 13वां उते घुसकानी का, उसने बुला लिया वो। हाँ। और फिर 14वां में सुए, हाँ। मैं दारा में पुराला। पुराला दारा में। हैं? हाँ। कसर रह रही हो तो ये सारे इकट्ठे कर लो। और हंसा लो। बोला, "हंसा लिए बतेरे।" बोला, "बतेरे तो न्यू करो, तुम तो ये बड़े तो लांडा ला जाओ। हाँ। और भाई तुम उसके भतीजे भी सो और उसके भाई भी, थारी बेबे रे बुला जाओ। हाँ। इस पेडे के न्यू हाथ ला के न्यू ये लेद पाड़ेगी, न्यू हंसाई सही। हाँ। उसकी कड़ पे पा टेक के उतरूंगा, इतने उतरूं कौन से, अड़े साल बीत जाओ।" हाँ। जाट आंदोलन पे आ गया। हाँ। न्यू बोला, "भाई साहब समझ ले, साहब बस धरना दे दिया। हाँ। इस नीम पर तो जब उतरूंगा, जब वह घोड़ी बन के हंसेगी ना, उतरू नहीं।" जिद्दी आ गई। जिद्दी आ गई। भाई, ये दाराम के डांस, या थी या। न्यू बोला, "फिर डले डाले ल्याऊं ठा के?" हाँ। डले, गोली बंदूक लियाओ, थारे ना हो तो चूड़ियां पावेगी, वो मेरे मार दे ने। हाँ। बंदूक लियाओ, वो मारो। हाँ। साले बोला, "डलिया तो तारे। क्यों करे भी ना उतरूं?" हाँ। और वो बोले, "बड्डे बड्डे माणस बैठे चल।" जिद्दी पकड़ गया। तेरी बाड़ के दे दूं, बोले, "या कौन बनी?" दिन ढल गया भाई। हाँ। हर बार रोटी न टूका। हाँ। तेरी बेबे के दे दूं, बोला, "छोरी चोदां के रोटी कड़ा तो खा लेंदी हुंदा, जब बस डाव मारे साले यू की रहा हो।" हाँ। अच्छा, गुडारत होया। हाँ। आ गए वो माणस बड़े बड़े, बोले, "बेटा उतरया, माफी मांगा हाँ।" बोला, "ना जी, माफी का इसमें खोट हो रहा है।" हाँ। किस चीज की माफी? हाँ। क्यों माफी? सारी रिवाज है। सारी रिवाज, सारे छोटा ने पूरी कर ली। हाँ। मने कर दी। हाँ। अरे मेरी रिवाज से जो म्हारे या रिवाज से जो ठीक करण बटे उजा, हाँ। और उसने कोई रूख पर चढ़ा दे, हाँ। तो उसके जो ब्याह रखी हो ने, वा न्यू लेद पाड़ के घोड़ी बन के न्यू हंसे, हाँ। उसकी कड़ पे पा टेक के उतरूं। और बोले कि एक बार तो बैठूंगा दोनों लोहे पा करके उसकी कड़ पे। हाँ। उतरी भी बोला, बुरा रहा है। हाँ। भाई, डिगर के करना है गांठ के, कसूती जद पकड़ गया भाई। ने बोला, "के रहा हो?" न्यू बोला, "ओ हेरा, और तो सही ना।" दिन छिप गया, भूखा बाणा सारा दिन बिता दिया। जिद्दी हो तो इसी हो। हाँ। और फिर जिसका ब्याह रखी थी, उसका ससुरा बोले, "बेबे जा, और के करेगी, मना तो इधर मरण बरत कर गया, ऊपर मर गया, दाड़ा हूँ, बेट तो गुडारत हो गया।" हाँ, ऊपर चढ़ रहा था उनका दारा में सुसरा। दारा में तो ऊपर चढ़ रहा है। हाँ, उनका सुसरा। उसका सुसरा जो वो अपनी छोरी, अपनी छोरी तै कहे। छोरी तै कहे, "बेबे जा।" अर बेटी कहे, "जने को उतरया भतेरी हो ली।" हाँ, इतना है भतेरा। बोला, "पर इसमें छोरी के चढ़्या करे बाबू।" ए बोला, "रात फूक रही है, हो रही है, हो रही है छोरी, पर इसमें यूं गुढ़ारत हो रहा रे।" हाँ। उड़े जे के धोरे जाके, जे बोल्या करते परस की मुराया ने। हाँ, खूब देखी है, हमारा भी है जे। जे पे जाके ना हाथ लाके बोली, "उतरया, क्यों जमाए निस्तर रहा है, उतरया।" न्यू बोला है, "या भाईबंदी ना बरतूं, तड़के चाल गए। हाँ। ये ठीक बताऊंगे, फिर मैं तन्ने ले जाऊंगा, तू मेरी बहू बनेगी, फिर सारे अटपट करांगे, अपन उनसे दुनियादारी के हूँ हैं। हाँ। सारे अटपट हमसे मेरी नाड़ काट लिए, फिर आज तो मैं कहूँ, वो सोन करना पड़ेगा।" हाँ। के भाई पेड्डे का हाथ ला, कोडी हो गए, न्यू कर दे, जब उतरे हूँ। कड़पा पां धर के नीचे। कड़पा पां धर के नीचे। तेरी कड़पा पां पाओगा, देख ले, न्यू कर दे। बोला, "सत्यानाशी, परस में ना चढ़्या करदी लुगाई।" हाँ। "फिर तू कौन लुगाई है?" बोला, "तू छोरी हड़ेगी। चढ़ जा।" हाँ। मर्रा बट्टा मान जाना भाई, गई बेचारी, किणसदी, पिणसदी। हाँ। आ, रोना आ गया और क्या करे? हाँ। बेटी की जात थी, रोना तो आवेगा। हाँ। दिलिया में खड़े खड़े हुए उसके बाबू, भाई, दादी। आजकल तो गोलियां मारे वो सीधी देखा, आजकल तो ठोक दे। अरे भाई, न्यू करके नरवा ने बोली, "ही, ही, ही, हूँ।" बोला, "ठाडू।" न्यू मैं के किणसे है? न्यू नहीं करा जांदा। हाँ। वो बोली, "हाँ," रोंदी रोंदी ने मारी भाई घोड़ी वाली बुक। हाँ। बस जब चला, साइड दे कड़पे पां पाया फिर तो। छतरी आ गया नीचे। छतरी आ गया नीचे, जाके थापी लागनी, बोला, "जाग रहा। और मने कोई तेरी इब्बे वो नहीं है बात, इब्बे तो नहीं, नहीं, हाँ।" हाँ। बस यू सोन पूरा करना था। हाँ। थापी लागे कड़पे, पां टेक के उतर गए, हाँ। करके सीधी ने बोला, "शाबाश, चल घरां। इब रोटी राटी की तैयारी कर ले, सारे दिन के मरा मुक्के खावा भी गए।" हाँ। और जिद्दी नहीं थी, सोना करना था पूरा। हाँ। उनका बेटी चौदह के जिब भी न्यू ना हुई, या कि जालिम है। हाँ। देख कौन रिजल्ट दिया है। हाँ। जावा आई होगी, हाँ। घर बस गया, हाँ। बालक चीलक हो गए, हाँ। काल पड़ गया भूंडा, पुरते डांगर आड़े कर अपना आ गई थी फिर ये नहर। हाँ। और पुरसू आड़े गई, नहर नार गई कौन थी? ना उड़े कौन? अपने आड़े भोळम्ब पानी लग गए भाई। भोळम्ब पानी लग गए, गेहूं गया वहाँ चाड़ी, आछे रे उरे उड़े ते डांगर आए के नराड़े ले आया। भाई ने ईख भी हूँ है। गोले गाले डांगरा ने मेरे यार, अच्छा भला क्यों भूखे मारे, उड़े हंडा लेंगे, उड़े खुआऊंगे, ससुरे आप खुआऊंगे। ले गला 18 के लिया, बळद बासड़े ने कि मैं और उड़े तो नहर तो थी ये ना जाडे में बळद के काम था उड़े। चल, चल। चलूं? हाँ। तो भाई उड़े बटेऊ बन के मौत में अपने बैठा। हाँ। और वो बेचारे झाड़ झूड़ ल्यावे, क्यों तोड़े तो सब कहे थे। हाँ। उसके साले झाड़ा के बांध के ल्यावे, काटें, खुबात करें, डांगरा का तो पूरा पाड़ेंगे फिर वे। हाँ। कि मैं सानी ज्वार की, कि मैं बाजरे की, कि मैं गोले गालियां की। जड़े उनके भी डांगर वो लेंडे ने वो आके ले आया। तो उसकी सासू ने रोटी खान गया, जब भेज दिया को बालक, जा उड़े बुला ले तेरे फूफा ने। फूफा बोला, "चाल रोटी जी मिलेगा, चल भाई।" और रोटी घाल दी, घाल दी, रोटी धर के। और भाई मीठा मीठा सोन भी घणा करया दे, आज तो साग खावे तेरे बरगे छोट मीठा क्या ले हैं। हाँ। खांदे खांदे बोला, "बेटा एक बात।" "हाँ जी।" बोला, "बोल।" बस देखे, तोड़े सोड़े सारे लागे हुए हैं। हाँ। और कई दिन हो गए, वो बटेऊ अपना हाथ लिया हो। हाँ। एकले चोट काल पावे हैं, एक के वा झाड़ा का तू भी काट लिया करे, डांगरा का पेट भर जा। हाँ, हाँ। के बुराई है? हाँ। दिन में शर्म आवत, रात ने लिया आया करे। हाँ। तड़ सांझ ने 4 एक बजे ही जावे, अपने घंटे 2 घंटे में 5-6 बजे ते आड़े आकर नरक में लुआ लुआ दिया कर, सारा लेंडा ला रहा है, तू के बता न्यू पूरा पटे है। हाँ। वाह, बोला जी, या तो आपने सही याद दिवा दी। हाँ। मैं तो नहीं मानू था कि मैं तन्ने या व्यवहार बात कह दी। हाँ। मर्रा बट्टा सांझ ने गया, उसके कंधे में भाई मसां दिन डलया। हाँ। हांड जा फिर जा। बोला, कित जा है? घूमूंगा हूँ। धौली सूलां के सड़े देख के आया किकर के। हाँ। हाँ, बैठ तो नगाड़े। हाँ। और बैठ तो ले गए जेली। हाँ। बोला, ला जी, एक जेली दे दो, मैं भी ले आऊँ। तड़को ही बखते। और भाई जाके एक ले गया जोड़ा, वो बांध के धौली सूलां छड़े में रबटा बरूटा सिर पर मलक मलक ल्या कर देलियां का सौ बीच में खड़ा कर दिया, निमड़ा दिया। और वो झाड़ दे ले आए, छूट जा रे बखत के। हाँ, वो तो काचे झाड़ दे। काचे झाड़ देगा रे। हाँ। और वो बेटी जो धौली सूलां छड़े बेटी तो जड़ रे चौखट में। उन्हें गेर के खेवे, बोला, माँ, यू की कुकरम देखी आगे? हाँ। बोला, भाई, मन्ने तो ना बेरा, म्हारा किस ढिक्कर अड़ने ने। बोला, ढिक्कर तो अपने अड़गे। अड़वा दिए तने। तने दारा में टोक्या था, बोला। चाला कर दिया। ले, तेरा भला हो जा रे, नाश करनी, बोला, तुम से ने जमा ठीक करे, बिना घाली घोड़ी बना ली थी, पर इसमें तेरा आँख नहीं हुई। उसके झाड़ लिया तो उसके डांगर छकेंगे। कर दिया नाश, दारा मुआ काम है यो। तीसरे पाने जा सोया, अड़ा के खेवा, हाँ। और तीसरे पाने बामणा में जा हुक्का पिया दूसरे में। हाँ। आइए बटेऊ, जान पहचान हो रही। आए, जान पहचान हो रही थी। आइए बटेऊ, आइए बटेऊ, आए जी आए। बोला, आज न्यू कुकर एक दो हुक्का पिया। बोला, फुर्सत। हाँ, बोला, आज सारे दिन कर आड़े रहना पड़ जा, कोई बात नहीं। वो टोंदे टोंदे गए, वो फलानी ढकलिया का जावा आई है, उसकी उड़े हुक्का पिंदा पाओगा, और तक के बिजली मार गई उसने। हाँ। गए, बोला, आजा, क्यों कुकरम घड़के नहीं बाड़े? बोला, बस बूढ़िया ने बोली, एक खेवा नहीं बांध लिया, मैं उसका कहा कुकरम उड़ू बांध लिया भाई, मैं तो खेवा। खेवा ना हो तो बताओ। खेवा तो ना हो तो बताओ भाई। बसें दे भाई। जाटा मर गया काटड़ा, जावा आई जुकर अपनी से न्यू थी। हाँ। घणा बढ़िया प्रेम था। जाके पंचा रू तू उड़े बैठे भाई रू। बोला, रे काटड़ा, ओहो, हे भगवान, गोडा मोड़ के न्यू। हाँ। अरे काटड़े, रे तो इन जमाई कैसा लागे थारे बिच तो बड़ा धोखा करया रे भाई इन गेला। खूब काटड़े के सोले सुनाए रे, बगोडा न्यू आया। हाँ। वो जाट चुप सी भी कर दे, बुर्रे से पाला पड़ गया भाई। हाँ। अरे वो काटड़ा के दमरे बट्टा ऐसा देख ले सा थारा जमाई। हाँ। तेरी बेबे ने भूंडा बोला है। भूंडा। करे कर दे, मखौल ले भूंडे थे। हाँ। गोडा नुआ का आ गया। उसने पाल रखा था कुत्ता, कालू। दाराम का जिक्र है। जब दाराम का है। हाँ। तो उससे भी माल चल रहा है इब ताई। हाँ। कुत्ता कालू, कालू रे कालू। हाँ। अरे वो भगवान के करने हुए, आज तो सबकी मृत्यु तो आवे है। हाँ। वो कुतड़ा मर गया उसका। हाँ। और जाट रोज कान कोला लेंदे, वो इसका काटड़ा मरे, कुतड़ा मरे, किमें मरे। हाँ। बेरा पट गया तीसरे चौथे दिन। बोला, "ओ फलाने, ओ सुरेश, हाँ, और मैं से," बोला, "हाँ, आ जा, चलांगे।" बोला, "किधर?" उसकी बहू ने बोला, "जा टाऊंगे, गोडा निवाण कालू का। अरे मोड़ में तो ढल दे, तू नजर रखिए, मने बता दिए गाँव में साले। कदे उक जा, काम छोड़ दे साला का।" बोला, "काम और पे करा लूंगा, फिर या उक चुक ना हो।" उन्हें जाना आज। बोले, "फिर क्या हो गया? बाबू हो गया के तू, मैं जो कहूँ वो कर दे, हो था के?" अरे बाप भी टुकटुकी, एक काम डगावर टुकटुकी ला रहा, मोड़ था न्यू। हाँ। जो करीब उस चौक तो तू बोड़ है। हाँ। उड़े बोड़ देर वो तो उसने देख गए। अगले आज बमने ने देखा, ये बहन के काटड़ा न्यू आ गया, आज कुत्ते के रोने रोवांगे हम। हाँ। खूब मारा दो हथड़ रे कालू रे कालू। हाँ। पांच चार कट्ठे हो गए भाई डूंगसरा तारने। हाँ। और वे तो मोड़ ते ढल दे दी, खेर पर बरना के खड़ा हो गया जुंगाल के बीच में। हाँ। "आ जाओ चौधरी साहब, आ जाओ, म्हारे तो बहुत कुहेड़ हो गया आज, थारा जमाई थारे, तेरा ससुर आ गए रे कालू।" पल में बोलने लग गया। मारा रुके, हाँ। "रे कालू, हाँ, रे बेटा, रे तेरे ससुराड़ी आगे के जवाब दूंगा रे, तेरा ससुरा आ गया रे।" कर दिया काम। उल्टे मोड़ गए, हाँ। पहुंचे भी कोन्या। हाँ। बोला, "तेरी बेबे के निवा दिया गुड्डा रे, फूफा तो पहले न्यू गए, तेरे ससुराड़ी, बड़ा बड़ा साला भाई।" चौदहवां ऊत घुसकाने पुरा का। चौदहवां ऊत पुरा का बामण। हाँ। ओ दाओ। साला पाड़ दिया। दब्या उस दिन किसते दब्या? हाँ। तो इब खोल के चल रहा है ने। अपने घरां ते दूसरे के क्यों जावां हम? हाँ। खोल के चल रहा है तू। हाँ। कोई आंट नहीं, ना तू किसे तै दबदा, ना बड्डा भाई दबदा, ना चाचा ताऊ तै दबदा, खोल के सरे है तू। हाँ। तन्नै दबणा होगा ना, उस दिन यीशु दबेगा। दबाए उड़ै। लिख ले। दबाए उड़ै। दबणा पड़ेगा। हाँ। खांड खोदें, रोटी लेके डिगर गया छोरा, बरोबर का हो रहा। हाँ। रोटी राटी खा ली, बैठ झोटा ला लिया, को 10-20 माणस न्यून बैठे, 10 न्यून बैठे, कसियां आले धोरी जान न बदो 100-50 कट्ठे हुए हैं। अरे बोला, ले जाइए। अर चाल तू, अर तेरी माँ नै कह दिए, बालकां आड़ै ठीक हो लेगी। हाँ। ओहो। छोरा बोला, बाबू, ना, बात तो बहुत सुथरी कही, मेरी माँ तो आज सही ना, हाँ। मेरी दादी नै कह दूँ, मेरी दादी नै कह दूँ तो। हाँ। न्यू लखाया। उड़ै खत्म। बस, सिर जागे लग गया। न्यू बोला, और माणस भी न्यू बोले, फेर बोला, आज तक गए। कान पकड़ लिया। न्यू करा भाई, आज तक नहीं। खत्म कहानी उड़ै। खत्म कहानी। जब भाई हो।